सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस यहया आफरीदी नंगर पार्कर पहुंची वियो आहे। चीफ जस्टिस यहया आफरीदी जे 2 ॾींहनि जे दौरे ते नंगर पार्कर पहुचण ते इंतजामिया मुकमल तौर ते हाई अलर्ट थी वई। अहम हंधनि ते पुलिस जी वॾी नफ़री मुक़ररु कई वई आहे। ज़रियनि मूजिबि चीफ जस्टिस नंगर पार्कर जे मुख़्तलिफ़ तारीख़ी सकाफ़ती सियाहती मार्गनि जो दौरो कंदो। ज़रियनि मूजिबि दौरे दौरान चीफ जस्टिस यहया आफरीदी नंगर पार्कर जुडिशियल मजिस्ट्रेट कोर्ट में डिजिटल लाइब्रेरी जो पिणु इफ़्तिताह कंदो। कारूंजर सुजाग फोरम पारां चीफ जस्टिस जे गुज़रगाह वारे रस्ते जे ॿिन्ही पासनि ते सवे माण्हू सेव कारूंजर जा बैनर खणी पुरअमन एहतजाज रिकॉर्ड कराइण लाइ इंतज़ार में बीठल आहिनि। इहा आम ख़बर नाज़रीन अवां सां शेयर कयूं पिया। सुप्रीम कोर्ट जो चीफ जस्टिस यहया आफरीदी नंगर पार्कर पहुची वियो आहे। चीफ जस्टिस यहया आफरीदी जे 2 ॾींहनि जे दौरे ते नंगर पार्कर पहुचण ते इंतजामिया मुकमल तौर ते हाई अलर्ट थी वई। अहम हंधनि ते पुलिस जी वॾी नफ़री मुक़ररु कई वई आहे। ज़रियनि मूजिबि चीफ जस्टिस नंगर पार्कर जे मुख़्तलिफ़ तारीख़ी सकाफ़ती सियाहती मार्गनि जो दौरो कंदो। सुप्रीम कोर्ट जो चीफ जस्टिस यहया आफरीदी नंगर पार्कर पहुची वियो आहे। वधीक अपडेट्स लाइ असां राब्तो कयो आहे सिंध टीवी न्यूज़ जे रिपोर्टर अख्तर समोसा। अख्तर, ॿुधाए पियो वञे चीफ जस्टिस यहया आफरीदी नंगर पार्कर पहुची वियो आहे, छा अपडेट्स आहिनि? इंतजामिया मुकम्मल अलर्ट, पुलिस की वॾी नफ़री अहम हंधनि ते मौजूद चीफ जस्टिस उपलो मोटर ते पहुतल अमकान आहे त चीफ जस्टिस नगर जे मुख़्तलिफ़ तारीख़ी सकाफ़ती सियाहन बाग जो दौरो कंदो। लाॻापियल डिपार्टमेंट जे अला इख़्तियार जो पहुतल इत्तला मूजिबि दौरे दौरान चीफ जस्टिस नंगर पार्क जुडिशियल मजिस्ट्रेट कोर्ट जो डिजिटल लाइब्रेरी जो इफ़्तिताह कंदो। कारूंजर सुजाग फोरम पारां चीफ जस्टिस जे अचण जो ॿुधी रस्ते ते ॿिन्ही पासनि ते सवे माण्हुनि पारां सेव कारूंजर जा बैनर खणी पुरअमन एहतजाज रिकॉर्ड करण लाइ इंतज़ाम ते बीठल। चीफ जस्टिस जे आमद दौरान सरकारी अफ़ीस रस्तनि ऐं तारीख़ी मार्गनि ते सफ़ाई सजावट सिक्योरिटी जा ख़ासि इंतज़ाम मुकमल ऐं सरकारी अमले जो मौजूदगी जस्टिस जे आमद दौरान कारूंजर सुजाग फोरम जी तफ़वीज़ लाइ नगर जे मुख़्तलिफ़ हंधनि सेव कारूंजर लगाया गया। जी ठीक है अख्तर, अपडेट करण लाइ वॾी महिरबानी।